सच और झूठ के पता लगाए बर आज पहुंच चुके हवं। तो चलो मैं आप मन ला पास में, हम लगभग गोड़ा के पास बिल्कुल टॉप में पहुंच चुके हैं। आप मन ला एक राउंड पूरा दिखावत हूँ मैं यहाँ के। जय जोहार संगवारी हो, मोर नाम है शिवम अउ आज मैं आप मन ला लेके जाने वाला हूँ गंगरेल। तो संगवारी हो, गंगरेल के भी एक वीडियो बहुत ही ज़्यादा वायरल होवत है ये वाला। तो संगवारी हो, मैं आप मन ला लेके जाहूँ कि हाँ, ये सही में गंगरेल के हरे कि नो हरे, देखाहूँ। तो चलो मैं आप मन ला लेके चलता हूँ। तो हम मन अभी रुद्री वाले रोड पे निकल चुके हवन और हल्का से रिमझिम रिमझिम बारिश भी होवत हवे। तो संगवारी हो, अभी हम मन रास्ता में मौजूद हवन और मोला दिखाई दिस हवे यहाँ पास गोड़ा और बहुत सारा पब्लिक ये साइड से भी आवत हवे और ये साइड भी हवे। तो चलो मैं आप मन ला अंदर लेके चलता हूँ, पास से गोड़ा दिखत हवे। Baby, I'm bad. I just wanna stay bad, stay mad, chip on my shoulder 'cause they treat me like an outcast. I ain't gonna take that, stay back, I'll be swinging hard till the hits come in all caps. I ain't gonna lay back, pray that someone's gonna help me, ain't nobody like that. I ain't gonna wait, that's all fact, give me one shot and I'll never get the throne back. I'm sick of हो, जैसे कि अभी वीडियो वायरल होवत रिहिस हवे, ओ हिसाब से मैं आप मन ला सच्चाई दिखाए बर गंगरेल पहुंच चुके हवं। और ये हरे गंगरेल के गोड़ा। रात में गंगरेल के बांध खोले गे करके तिरंगा झंडा के जैसे लाइट लगाए गे हवे, वो वाला वीडियो बहुत ज़्यादा वायरल होत रिहिस हवे। सच और झूठ के पता लगाए बर आज पहुंच चुके हवं। तो चलो मैं आप मन ला पास में लेके चलता हूँ और पूरा वीडियो दिखाता हूँ। तो चलो अब आप मन ला मैं आगे लेके चलत हूँ। being cautious, I'ma go cause something, can't stop this. I'ma steal everybody's lane, call it shoplift. Sick of hearing everyone complain when they thoughtless. और एक भाई ये पास झंडा लहराते हुए जावत हवे। तो संगवारी हो, ये हरे मोर कैमरामैन भाई उमेश। तो संगवारी हो, गंगरेल के पास बहुत सारा भीड़ वगैरह लग चुके हवे। यहाँ पे बहुत सारा पब्लिक वगैरह भी आए हुए हवे। Taste the pain, it's like candy canes. It makes me go change into a better frame, into a better name. Society's insane, we all live for fame, yeah. Cash in the bag, stadium packed, born a rock star. तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, ये हरे अपन गंगरेल के नज़ारा। आप मन बार बार अथो, फिर भी कुछ समझ नहीं पाहो। सबके स्टेटस में देखे ले मिलिस गंगरेल, हमर गंगरेल डैम, हमर गंगरेल डैम। तो ये देख सकते हो, ये हरे हमर गंगरेल डैम, कुछ इस प्रकार से हवे। और वो वाला जो वीडियो क्लिप मैं आप मन ला दिखावत हवों, ओमे जो वीडियो क्लिप में हवे, ओमे बहुत सारा गोड़ा दिखाई दिस आप मन ला। तो चलो मैं आप मन ला अभी पास से और दिखा देता हूँ, अच्छा से आप मन देख लो। तो यहाँ पे बहुत सारा पत्थर वगैरह लगे, तो चलो मैं अब आप मन ला आगे लेके चलता हूँ। कैमरामैन भाई आगे आगे चलत हवे। तो हम लगभग गोड़ा के पास बिल्कुल टॉप में पहुंच चुके हैं। In this life, gonna live it up on the attack. Baby, I'm bad. I just wanna get caught up in this life. I'm crazy, I'm mad. Do it, no cap. Only got one, so you better go live it up. Cash in the bag, stadium packed. तो संगवारी हो, ये देख सकते हो, ये हरे अपन गंगरेल डैम। और जो वीडियो आप मन ला वायरल मिले रहिस हे, वो महाराष्ट्र के उज्जैन डैम, डिस्ट्रिक्ट सोलापुर के हरे। तो ये हरे कुछ इस प्रकार से अपन गंगरेल डैम। तो वो वाला वीडियो रहिस हे, वो फेक वीडियो रहिस हे, वो महाराष्ट्र के वीडियो हरे। तो देख सकते हो अपन गंगरेल डैम कुछ इस प्रकार से। Baby, I'm bad. Baby, I'm bad. तो आप मन ला एक राउंड पूरा दिखावत हूँ मैं यहाँ के। तो संगवारी हो, जो आप मन ला वायरल वीडियो मिलत रहिस हेबे, तो हमर पड़ताल में ये वीडियो आप गलत हेवे। और ये हरे हमर छत्तीसगढ़ के शान गंगरेल डैम कुछ इस प्रकार से। तो फेक वीडियो में ज़्यादा ध्यान मत दे करो, अपन तर्क भी लगा ले करो कि अपन गंगरेल डैम कैसे है। और वो जो वीडियो वायरल रहिस हेबे, ओमे बहुत सारा डैम आप मन ला देखे ल मिलिस हेबे। तो संगवारी हो, आज की वीडियो बस यहीं तक। अगर वीडियो अच्छा लगिस तो वीडियो लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब करो। मैं मिलता हूँ आप मन से अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। और आप सबो झन ला 15 अगस्त के हार्दिक शुभकामनाएं। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।